मार दो सगोली अभी न फ्रूटी के लोग न होली मुर्गा बोला वाला बुझ गई बात तो बहुत है कि को न मिली भैया तीरो बनी मेरा जी यूट्यूब पर लोड होई दे करो कोनो जना कह दिलो कि फलाना के ह ई केहू के बात कर ई चकबंदी के चीज ह सरकार जैसे कहल जाला ई कोनो गायत्री बाबा भिखारी ठाकुर महेंद्र मिश्र केहू के ना ह ई जो पर्चा बा केहू के बाप के नामे कटल ना रहे ई रहियर की सरकारी माने बाप रे दादा के बोले बेगर कोनो गारंटी नहीं केहू को कह दियो से कि होई तारा दादा के ह तो हम पहले ही कहत नहीं कि दादा के ना होई तारा दादा के दादा के दादा के ह सरकार का हो तीरो बनी मेरा जीना भाई देखिए हमने के बहुत बढ़िया कार्यक्रम बा खरवनिया भैया की तरफ से बहुत बहुत रुपए के पुरस्कार आए श्याम सुंदर ठेकेदार साहब आपके तरफ से 100 रुपए के पुरस्कार बा बार बार वंदन बा अभिनंदन बा अब भगवान से कृपा रही है भैया पैसा ये से नहीं खा दे एक बार दे दे तो दिन का दे गांव जवार के सवाल बा अरे हम जाना वाली भैया 13 तारीख का प्रोग्राम बा बहुत बढ़िया बढ़िया गायिका गायक सब जुटता लोग एक से एक जगत ब्रजेश भाई चंदन यादव पिंटू भैया के माध्यम से हमरो के माइक के लायक हो जा समझल गइल बा आ ढोलक बढ़ा दे बाबू होली शुरू हो गई लेकिन बाद बटेश्वर जी के देखा जादूगरी शिवानी बिटिया बिया बहुत बढ़िया हमारा सार के सानिध्य में रहती है बेचारी लेकिन बहुत बढ़िया हमर दुलरुआ ये पे गादी का तो जायज बात बा जेपी तिवारी भाई के भगवती की कृपा भइल बा माई के कृपा भइल बा आज भाई बहुत भगवान से कामना रही कि बहुत आगा जा एक दूसरा से सब बढ़े लाए उनका चलते ही बढ़ली आज उनका चलते उनकर भी बढ़ता सब माई के कृपा भैया तीरो बेलिए मेरा जीना सूरज उदय सहयोग मिलेला बहुत रुपए के पुरस्कार आए गुंजन भाई बहुत बढ़िया प्यार दुलार मिलेला हजारों और उड़ीसा के जाए के सौभाग्य प्राप्त होला फूल हेल के कतनो चिंकी रहला फूल को हमनी के जो देश के प्रशासन हो देश के सबसे बढ़िया हम प्रशासन हो बिहार के बारे में धीरे से 150 जवाब दे दबो तार केस लाइने जो एग्जाम दिया था कोनो दिक्कत नहीं है सीरा देरी हे मर्द अपना बाबा ध्यान न देते हाथ रहा
हॉइसन डांस हम देखबे ना कनी पिंटू भैया के लड़की के बर्थडे में जरूर लोग ले बरा हई देख लगे खाली भैया ताली बजावलो तो ऐसा कार कर दे ताली बजावलो देखो गावे हमने 10वां क्लास में पढ़ले रहे जे साहित्य संगीत कला विहीन साक्षात पशु कुछ भी सारे केहू ऐसा आदमी नहीं के जरा गावे बजावे ना आवेला आई उड़ीसा से आई बड़ी उड़ीसा से तहरा के कोही कि तू साउथ ले आई बड़ू आ हिंगा के कोही कि रही नेपाल ले आई बड़ी तब बढ़िया अपन लोकेशन चेंज कर लो आज ले तू बताई है कि हम साउथ ले आई बनी आई बताई है कि हम साउथ ले आई बनी दोनों जने अपन लोकेशन चेंज करके आसा धीरे धीरे निकल जी हलो आई की चौका पी चुकारिया से ई बात आ जाए एहू पे आ जाए बिगड़ भाई एहू पे आ जाए कि तुम भगवान के का दे तो 2007 में हमें गाना गावत रहनी गुरु भैया चल गेले उ लई के गौले कल्लू जी गौले सुपर हिट भइले टेंगरी भैया बात के गवाह बड़े संजीत भाई भी गवाह बड़े अरे के लइका में खेलत रहल बड़ी के कोनिया आज जवानी जो बन पर रही के आज जवानी लइका में खेलत रहल बचपन में खेलत रहल बन के कनिया धीरे धीरे कितना रफ्तार बढ़ गई हमनियों के गाना गावत रहनी है जा ए भरी डायरेक्ट होके लागल गोरी तोरी का कहे के दायरा होनी चाहिए धीरे धीरे हमने YouTube और मोबाइल पे देखल गई जा कि आज जवानी जो बनो पर आज जवानी अरे की के सोने भइल रहे एडमिशन हो एके संगे बाबू माई बक्सर शहर में पटना शहर में जहां भी भइल नाम लिखवा दी हल कभी कभी आई के बाबू के नाम हो एके संगे भइल रहे एडमिशन हो असंगही में पढ़त रहली ट्यूशन हो कि रोज बमनी खात रहल रोज बमनी खात रहल चपल जवनिया आज जवनिया हो आज जवनिया जवन पर आज जवनिया चलो चलो देखो बढ़िया चाची माई के